तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, सुप्रभात, जय श्री राम। स्वागत हे आप सबके हमर ब्लॉग सनातन दीपिका ब्लॉग में। अउ शुरुआत करथन आज के दिनचर्या के, आज के ब्लॉग के। तो मैं आहों टहले ला, अभी तो बहुत दिन हो गए से, बहुत दिन नहीं, मतलब 4-5 दिन से ज़्यादा हो गए, 6 दिन, 7 दिन हो गए होही मैं टहले ला आथों। तो आज एकदम ज़्यादा कोहरा हे, देख सकते थे, पूरा धुआं धुआं दिखत हे। का हे, रात भर टेंशन हे टेंशन, इतना बीड़ी पिए, इतना बीड़ी पिए कि पूरा धुआं धुआं हो गए। ये देखे, देख सकते हो, हाथ में इतना ठंडा ठंडा लगत, हाथ पैर मन हा, अब का बताबे। अउ हमर गांव का हे, नदिया तीर में हे, ये दे नदिया ये हा, तो नदिया के कारण अउ एकदम ज़्यादा ठंडा लगथे। अउ भारी कोहरा भी हे अभी। ये सब खेत मन हे जो सफ़ेद सफ़ेद दिखत, ते मन हरियर हरियर हो जाही कुछ दिन बाद में। अउ हमर गांव कइसे टेढ़ा मेढ़ा हे, देख ले रास्ता हे, तेला देख सकथो। ऐसे टेढ़ा मेढ़ा रास्ता पाबे हमर गांव में। अउ ओ पारा में जाबे ते अउ एकर से ज़्यादा टेढ़ा मेढ़ा पाबे रास्ता ला, देख सुन के चलाए लगथे। जेला हमन जंगल डहन जाथन ना, तो अंधा मोड़ कथे, तो हमर डहन के अंधरी मोड़ हरे, एकदम ज़्यादा हे इसे। तो शुरुआत तो हो गई आज के ब्लॉग के। आज के दिनचर्या जो का का हे तेला दिखाहूँ आप मन ला। तब तक अब का हे, मोर हाथ, एक ठन हाथ में इसे धरे हूँ मोबाइल ला, लेकिन हाथ ह बहुत जोर से पिरा गे हे, दर्द करत हे। तो बने रहो ब्लॉग में, आगे दिखाता हूँ आप मन ला आज के ब्लॉग वीडियो। अउ संगवारी हो, मैं बोले बर भुला गे रहूँ, काबर कि बहुत दिन बाद में शुरुआत करे हूँ ब्लॉग के, तो पहली जैसे दया मया बनाए रखे रहो, वैसे अभी भी बना के रखहू, आगे भी बना के रखहू। अउ जो मन ह चैनल में नया हे, ते मन ह चैनल ला सब्सक्राइब कर दहू, वीडियो ला लाइक अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो ठीक हे, मिलथन ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हो गया हूँ तैयार, अउ मैं जावत हूँ मार्केट जाहूँ। अभी मार्केट से उही तरफ राजनांदगांव जाहूँ। राजनांदगांव काबर जावत हूँ, तेला अभी नहीं बताऊँ, काबर कि आप मन ह देख लूहू वहाँ काबर जावत हूँ तेला। तो तैयार हो गए हूँ, ये दे। अउ तो मैं निकलता हूँ मार्केट, मार्केट जाहूँ गुंडरदेही, अउ गुंडरदेही से फेर आहूँ, तेकर से अच्छा उही तरफ से निकल जाहूँ करके मैं ह तैयार होके जात हूँ। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, हो गए गुंडरदेही के मोर काम लास्ट हो गए, अउ मैं ह अभी निकल चुके हूँ कांदूल से। मैं जावत हूँ राजनांदगांव। राजनांदगांव काबर जावत हूँ तेला देखाहूँ आप मन ला आगे। तो बने रहो ब्लॉग में। अभी हम रास्ता में कांदूल से पार हो गए हूँ, लगभग 1.5-2 घंटा के रास्ता हे जहाँ मैं जात हूँ। हाँ, राजनांदगांव तो नहीं जात हूँ, मतलब ओकर पार जात हूँ। तो बने रहो ब्लॉग में, दिखाता हूँ आप मन ला आगे। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन राजनांदगांव। ये हर मोहारा के नदी तरफ हे दे। यहाँ पास बहुत बड़े मेला भी भराथे, हरे शंकर भगवान, देख सकते हो आप। अभी भी बहुत ठंडी हे। गाड़ी चला चला के लस खा गया महूँ ह। अभी अउ जाना हे, थोड़ा दूर अउ जाना हे मोला, कम से कम 12-15 किलोमीटर, हाँ, 12 किलोमीटर के लगभग, 10-12 किलोमीटर के लगभग अउ जाना हे। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ राजनांदगांव और मैं अभी खड़े हूँ कोपेडीह। कोपेडीह के ये हरे गुरुद्वारा। यहाँ से लगभग 500 मीटर के दूरी में है तुमड़ी बोड़। और मैं मैं हा आर गाँव जाहूँ, दमांद यहाँ, मोनिका यहाँ, इसीलिए यहाँ तक आ हूँ। अउ एक झन दोस्त आवत हे, तो अब पहुँचने वाला होही थोड़ा देर में। देख सकते हैं, तो बहुत अच्छा नज़ारा है, गुरुद्वारा हरे। पहुँच गए, जेकर इंतजार रहिस तेकर। हाँ। डबल आए हो का? नहीं, एक ही झन आए हूँ, मैं मार्केट आ रहे हूँ ना। हाँ। तो फोटो खींच के फोटो नहीं खींचा था। तो संगवारी हो, मैं हाँ लोकेश से मिले ला आ रहे हूँ। ये बेंजो मेकर बहुत जबरदस्त जबरदस्त बेंजो बनाथे, पीएमसी बेंजो अउ ओला का बेंजो कथे जी? साई बेंजो। तो साई बेंजो भी बनाथे, सुपर बेंजो, जबरदस्त टोन रथे। सुपर नहीं भैया, लुकेश बेंजो। हाँ, लुकेश बेंजो, लुकेश बेंजो। तो अगर कोई ला बेंजो लेना भी होही तो संपर्क कर सकते हो, मैं नंबर दे दूँ आप मन ला। तो ये हर पीएमसी बेंजो बना के दे रहिस मोला। तो अभी एकर पास छोड़त हूँ और एकर वाला जो बेंजो है एक झन दोस्त वाला देना है, तो लेगे ला हूँ अभी बेंजो ला। तो मिलथन अगले। गुरु नानक होटल ढाबा। चल बैठबो। हाँ। यूट्यूब ला देखो सीधा, पता नहीं। दिल्ली सरों का है, फोन कर रहा है मोर तेरा। पापा का? हाँ। हैं? टूट जाएगा उसको छोड़। कौन से क्लास में पढ़ते हो? नहीं, क्लास, क्लास। कौन सा क्लास? नर्सरी। नशेड़ी? नशेड़ी कि नर्सरी? नशेड़ी। हाँ, कौन सी स्कूल? नशेड़ी। नशेड़ी। बाजी काम। मैं कौन हरों? मैं कौन हरों? कौन हरों? कौन हरों? कौन हरों? कौन हरों? मामा। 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 ये मोर भांची हरे। कौन गांव रथस? आर गांव। आर गांव। छोटे से गांव आर गांव। नहीं, पापा का नाम है? रोशन कुमार। हैं? रोशन कुमार। बने बोल। रोशन कुमार। डुलेश्वर? हाँ। अच्छा, और मम्मी के? मोनिका कुमार। मैं? मोनिका कुमार। मईका? मोनिका। मोनिका? हाँ, ठीक। कैसे कम? ती बनाथस का जी चाय वाय ला? हाँ। अरे, ये देख। हेल्प करे पड़थे। अच्छा, अच्छा, बढ़िया है, बहुत काम है। ये तो भांची बाजा बजाथे यार, हम लोग का है। नशेड़ी क्लास। नशेड़ी क्लास।